खेसारी ए भारती तनी तू कूद के नीचे ही डहा तकेगा डहेलू सही आंखें सहारी सही आंखें सहारी देखा बढ़ल बात मारी आई हमारा बड़का भैया सही आंखें सारी देखा बढ़ल बात मारी संगे तू नाही जाइब माई के दुआरी ए भारती रवि भैया से तोहरे हाइट मिलता तनी दोनों जनी घेर के रवि भैया कैसे नचा दलो कि यहाँ के रोग ठीक हो जाओ सही आंखें सारी देखा बढ़ता बीमारी ना चलो ऐसन की ठीक नीरजो पातर हो जइबा कि कुछ दिन यातर के कर ए देखा भैया हमेशा गलत सोच ना रखे के चाहिए गलत सोच मतलब मेहररुआ कह दिया कि सैया पातर हो जइबा काहे खातिर कह दिया जाना तड़ा रोज नौकरी पे जात बा बेचारू रोज काम करता तब मेहररुआ कहले कि अरे कुछ दिन यातर के कर अनाथ पातर हो जइबा चला आओ तनी 1 2 1 2 3 छपरा और बलिया बक्सर आरा छपरा चंदौली गाजीपुर रउआ लोगन पूछल का करे बोला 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 और सब कर भला करेला सब कर भला करेला सब करे भला करेला सब करे भला
कैसा लगा थी? ठीक है, होली में काम चल जाए ना चले? सबके सबसे चारों पांच कि अरे घर ही में मजा लेला और राजा बियर बार के करे जा बियर बार के। अरे पिया पलमुआ थोड़ी में